जोहार, नमस्कार सब्बो संगवारी, मोर मितान मन ला। तो संगवारी हो, एक कहावत तो सुने हो, अगर आदमी दुखी हे ना, अउ एक दुखी आदमी दूसर से अपन दुख ला शेयर करथे, तो ओखर शायद दर्द, दुख ह कम हो जाथे। ये तो आप मन सुने हो, अउ गोठियाथा भी, है ना। वही के नाम से मोला लगथे कि टूरी मन ज़्यादा छेरिया कस मेर मेर करथे। तो मैं तो देखो, मोर बीच में तो कोई नहीं है अभी, और जो ह आपे मन ह सोशल मीडिया के माध्यम से। तो आज बात ये रहिस हवय कि आज ये जो घर देखत हव, ओला आज नहीं, कल खाली करने वाला हन हमन। मेरी से खाली करके जो मोर दुकान किराया में लिए हन, ओ कना किराया में रूम लिए हन, ओमा चले जाबो कल जो है। अउ ये रूम है जो खाली कर दब कल। तो ये रूम तो बढ़िया है, बहुत अच्छा है मतलब, लेकिन वही थोड़ा सा दुकान के पास मिलिस हे तो अउ ज़्यादा अच्छा है कि बार बार आना जाना, दुकान ला बंद करके बार बार आत रहें, वायर नहीं पड़े, है ना, वही में। तो ये ओमे प्लस पॉइंट है। अउ एमे बहुत अच्छा लगथे साफ सफाई अउ जो एकांत, हल्ला गुल्ला किसी से मतलब नहीं। बढ़िया से रूम है यहू ह, किसी प्रकार से ओमे कोई कमी नहीं रहिस हे, लेकिन वही है। अब ये तो खुद के घर नो है, जो हमन यहाँ जिंदगी भर रहिबो। किराया क्या, एक दिन तो छोड़े ल पड़थे ना, है ना। अब एमे ले ओमे, ओमे ले ओमे, ये तो हमार आदत बन गे। वो लगभग जहाँ तेन हमर सातवां घर है बिलासपुर में आए के। तो यही रहिस हे संगवारी हो कि ये रूम जो आप मन देखत हव, ये दिखाना चाहत हव, एक ठो रूम रहिस हे ए मेरन, अउ एक छोटे से पीछे में किचन हवय। तो बस मैं ऋषि से पूछना चाहत हव, बता ऋषि, ए घर म तोला अच्छा लगत हे ऋषि के, हैं? नहीं, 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 अइसने बता ना यार। पहले मोबाइल ला देबे तबे बताऊँ, हाँ। तैं कैसे धर ले कुछ जात हस त? नहीं, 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 ऐसे ही बोल भैया, तोर कोई तो बात नहीं। नहीं, देबे तबे बताऊँ, मैं नहीं। दे, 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 पहले मोर हाथ में दे तबे मैं बताऊँ। तो चलो संगवारी हो, मैं कहूँ जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोले हंसत बगराते रहो। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो।